जय हर हर महादेव की। प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय। एगो सास अलन, एगो सास आ एगो पुतो। तो पुतोहिया हाले जे खूब करिया हाले, पुतोहिया हाले जे खूब करिया हाले, ओकरा काली बहू सब कहले। काली बहू माने काली पुतो, टोला महला सब कहले। आ ससुया तो खूब बदमाश है ये हले, सब करिया बहू करिया बहू करिया बहू कहले बेचारी के। आ ऊ हले जे माता जी के पुजारी हले, मारे सरस्वती मैया के पूजा कर रहे, गौरी मैया के पूजा कर रहे, लक्ष्मी जी के पूजा कर रहे, 5 गो मैया जी के पूजा पाठ कर रहे। बेचारी पूजा पाठ कर हलक, ता पूजा पाठ करे थे। बिहान होलक तो ससुया कहलक कि चाय बनावेला के बहू चाय बना के लावा। तो बेचारी कही थे, वो बेचारी पूजा पाठ में लगे थे और आरती करे थे कि जय अम्बे गौरी वाला गीत आरती है ना, हाँ वो आरती करे थे। तो ससुया कहा कि दिन भर पूजा पाठ कर ले, खाली हमरा आरती सुनावित रहा है, चाय बना के ना दे है। हाँ अथी करी के पुतोहिया बेचारी ऐसी करे तो का करे कि बेचारी तो इस सब चीज में अनसा गेलक हल बेचारी। जब अनसा गेलक इस सब में तो क्या कहलक ससुया कि जो खाना उना बना के लाओ, हम भूखे रहम। तो बेचारी का करे पूजा पाठ कर लेलक, कहलक कि जा ही खाना उना बनावे। अब बेचारे बिना पूजा कैले न खाना बनावलक न चाय पानी कोई के दे हलक। ससुया तो कि करिया पुतो आ गल के देख के हमरा नींद भर है, कैसे कैसे खाना बना के दे है बेचारे। तो बेचारे का करे कि खाना उना बनावे गेलक। तो खाना बनावे गेलक रोटी, कौची रोटी रोटी बनावे लगला के। तो रोटिया बनावे थे तो बेचारी के कस के प्यास लग गेलक। तो कस के प्यास लगल है तो कहला कि जाही रसोईया में से आगे जाके पनिया पी के चल आवे। तो रोटिया चढ़ले छोड़ देखे, तो रोटिया चढ़ले छोड़ देखे तो रोटिया जर गेले। तो जर के कैसन हो जाए करिया रोटिया जर के करिया। जब करिया हो गया तो ससुया गेलक देखे कि कैसन बदबू आवी थे। तो गए तो देखा कि तावा पर करिया रोटी जले। तो ससुया को कहे पुतोहिया के कि तोरा से ज्यादा जैसन हाले तू जैसन खानवा बनावे लगले जैसन हाँ करिया हाले जैसन रोटियों बनावे लगले। तो बेचारी का करे कि घर में के बात सह के ससुया कहला कि तोरा हम अब ना रखबो, जे भगा देबो। कैसो उब दे के बेचारी के भगा दिलक। बेटल कि जो जो तू अपन जितना 5 माता के पूजा करन है ओकरो ले ले जो, हमरा तो न तोरा जरूरत है अब न तोर भगवान के। एक तो करिया है करियो खानो उनो बनावे है और सब हमरा समाज से नीचो तोरा चलते गिर गेली है। सब बेचारी के भगा दिलक। तो बेचारी गोदी में 5 माता के ले लक फोटो आ का करलक कि घर से निकल गलक। जब निकल गलक तो जाते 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 एगो चूड़ी बेचे वाला हलक औरत। तो बेचारी के अंतिम सांस चलित हलक, बूढ़ी हलक आ अंतिम सांस होकर चलित हलक। जब अंतिम सांस चलित हलक तो बेचारी फोटोया माता जी के ले ले है। वो एक टोकरी चूड़ी रख ले है, वो एक टुकड़ी चूड़ी रख ले है और बेचारी ऐसे ही चूड़िया रख के आ बेचारी सुतल है। तो बेचारी कहला कि बहन कहाँ जाई था? ताकि हम जाई थी ऐसा ऐसा बात है, हमारे सास करिया चलते भगा दिलक है, हमरा उब दे के भगा दिलक है। जे कहूँ हम जाई थी अपन जिंदगी गुजारा करम। ताकि का करी बहन, अब तो हमार अंतिम सांस चली हवा, ला एक टोकरी चूड़ी हवा, चूड़ी बेच के जैसे हम गुजारा कर रही जैसे तू गुजारा करी है। तो बेचारी एक टोकरी चूड़ी दे के वो बेचारी उजे मार गलक। बेचारी गेलक ओकरा चूड़िया वाली के दाह संस्कार करके चल। जब चल
तो जब चल तो बेचारी चूड़ी बेचे हलक चौराहा पर कहूँ तो कोई भी करिया समझ के ओकरा भी चूड़िया लेवे कोई ना जा कि उतना करिया है ओकरा भी ना जेबे सब समझ के ओकरा भी चूड़िया बेचे ना जा। तो जब कोई ना जालक तब बेचारी का करे कि शाम होवे वैसी लौट के चल आवे तो सोचे कि कैसन हमार दुनिया चलत। बेचारी ऐसी मन में सोचे, जब सोचे तब पांचों माता जी का कैलन कि खूब सुंदर सुंदर नारी के रूप धारण कैलन। जब सुंदर रूप धारण कर लेना का कहलन कि उनके घरवा में चल गलन। जब उनके घरवा में चल गलन कहलन कि कोई चूड़ी वाला हाँ जे हमरा चूड़ी पहनेला है। माता जी कहलन कि कोई चूड़ी वाला हाँ जे हमरा चूड़ी पहनेला है। अब सेवक के सुन के तो भगवाने न आईथिन, पांचों गो माता जी मिल के चल अलन। जब चल अलन तो खूब सुंदर सुंदर नारी के रूप धारण कैलन आ घर में चल अलन। तो का कहलन कि जे चूड़िया वाली बेचारी मरली नहालू अपन कहले कि हमारे एगो झोपड़ी है वह में जिंदगी गुजारा तू करिया आ चूड़िया बेचिया। तो झोपड़िया में रहल तो वह झोपड़िया में माता जी गेलन। का कहलन कि खूब कहलन कि लावा जे हमरा चूड़ी पहनेला है। तो का कहलन कि सबके खूब भर भर हाथ माता जी के ओरतिया चूड़ी पहनालन। जब चूड़ी पहना दिलन तब माता जी का कहलन कि ओकरा करिया से खूब सुंदर बना दिलन। माता जी खूब सुंदर बना दिलन तो ये खूब सुंदर हो गया। तब देखा है कि वाह कितना हम सुंदर हो गए, अब तो हमरा सब चूड़ी लेता फिर का कहलन कि माता जी असली रूप में उनका सामने आए। कहलन कि भक्त हम तुमको भक्ति से परेशान हो गए, जे तुमको क्या चाहिए। बेचारी कहलन कि हमरा माता जी कुछो ना चाहिए, हमरा ये रोजी रोटी चल ले आओ, कुछो ना चाहिए। बेचारी का कहलन माता जी मिल के पाँचों आ खूब का कहलन कि सोना चांदी धन दौलत दे दिलन। सोना चांदी धन दौलत दे दिलन। एक धन धीरे धीरे उनका धीरे धीरे धन दौलत खूब हो गलक। तो बेचारे खूब सुंदर एगो चूड़ी के दुकान खोलक। तो पूरा सब दुकानिया में छोड़ के सब दुकान के आ एक ही चूड़ी पहने सब कोई आवे लगलक। तो धीरे धीरे खूब धनी व्यक्ति बेचारी हो गलक। धनी हो गलक तो ओने से एक दिन ससुइया चूड़िया पहने अल। तो चूड़िया पहने अयलक तो ससुइया के तो ये चिन्ह गलक, लेकिन ससुई पुतोहिया के ये ना चिन्हलक कि हमारी करी की पुतोहिया है। तो बेचारे घर के लक्ष्मी के भगा दिलक, करिया रहा चाहे गोर रहा, औरत तो लक्ष्मी न रहा थी तो भगा दिलक। तो धीरे धीरे ओकरा ही तो धन लक्ष्मी कम गलक। तो बेचारी करे का करे तो का करे कि खूब चूड़िया पहने ससुइया गेलक। तब पहना दिलक तो चिन्ह गलक। तो बेचारी कहलक कि इतना धन दौलत है हम केकरा ला जमा करे। तो ससुइया के सब बतिया कहलक कि हमरा तू तो भगा दे, लेकिन हमरा भगैला, लेकिन माता जी के तोरा भगावे के ना हलो। घर में तो माता जी के तोरा ना हमरा साथे भेजे के चालो। धीरे धीरे कैसन हो गला, हम तो बढ़ गेली लेकिन तू घट गेला, लेकिन हम ही तोर पुतोहिया। बेचारी का करलक ससुइया गला में पुतोहिया के लटपटा गेला, का गोड़ में गिर गेला। तो कह कि माँ जी हमर गोड़ में ना गिरा, माता जी के गोड़ में गिरा। तो माता जी के गोड़ में गिरला का बेचारी ससुइया खूब माफी पूरा परिवार मांगला। और फिर सुखी शांति से चूड़ी बेच बेच के घर में धन दौलत बनावे लगलक। प्रेम से बोलिए हर हर महादेव की जय। कहता निकालागे सुनता निकालागे, ये चारा चवाए साखी बड़ा निकालागे।
पर्वत पहाड़ पर शिव के मंदिरवा मंदिरवा ये साखी बड़ा निकाला गे लागे मंदिरवा ये साखी बड़ा निकाला गे गे शिव जी के मथवा में बड़े बड़े जटवा गंगा मैया ये साखी बड़ा निकाला गे हे गंगा मैया ये साखी बड़ा निकाला गे शिव जी के कनवा में बिच्छू के कुंडलावा नगवा हरावा ये साखी बड़ा निकाला गे गे नगवा हरावा ये साखी बड़ा निकाला गे शिव जी के अंगवा में भवती भूतलावा शिव जी के हाथवा में त्रिशूल डमरुआ बसा बैलावा ये साखी बड़ा निकाला गे शिव जी के संगवा में गौरी महारानिया गणपति जी ये साखी बड़ा निकाला कार्तिकी जी ये साखी बड़ा निकाला गे चारा चावा ये साखी बड़ा निकाला गे चारा चावा ये साखी बड़ा निकाला। प्रेम से बोले हर हर महादेव की जय मैया भवानी।